Hello, hello. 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 बोलिए बैगिन गुड़ी दाई की जय। सरस्वती मैया की जय। दुर्गा मैया की जय। ए गांव के डीह डोंगर की जय। संत समाज की जय। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं करी जोर। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं करी जोर। भुलेश्वरी ला दे दे दाई, लइका आवय तोर। कि लइका आवय तोर ओ दाई। सुन ले हमरी गोहार ला। कि लइका आवय तोर ओ दाई। सुन ले हमरी गोहार ला। तोरी दया के भिक्षा दे दे, मांगथन मया दुलार। ए छन्नूलाल, ए भैया छन्नूलाल, अरे ए छन्नूलाल। हाथ कहाँ के नहीं था? अरे का हो गे रे? सरी काम में पानी फेर देस। अच्छा। गुड़ गोबर कर देस। ओहो, अइसे का हो गे रे? का हो गे रे करत हे? हाँ? आय रहिसे। अच्छा, कोन हा का? हैं? कोन हा रे? अब ये ले, स्वर्ग लोक ले। अच्छा, अच्छा। भगवान इंद्रदेव हे? हाँ, मैं हा बबा जात से कोई ताल्लुक नहीं रखों रे। अइसे का? हाँ। तो का अप्सरा पहुंचे रहिसे का? हाँ। तो मेनका होही। हट, नो हे वो हा। अरे, त रंभा होही। अरे, नो हे ना यार। अच्छा, त उर्वशी होही। हाँ। ए, फिर का होइस भैया? आय रहिसे। हाँ। अउ मोला कथे। हाँ, हाँ। तोर मोर जोड़ी भारी सुंदर। अच्छा। अइसे किहिस। तोला? अउ मोर कर शादी के प्रस्ताव रख दिस। ओहो, मने शादी के प्रस्ताव रख दिस? मोर संग। अरे वाह, फिर का होइस रे? मैं केहेंव। ते का केहे? मैं शादीशुदा हूँ बाई। हाँ। मैं शादी नहीं कर सकूँ। बढ़िया केहे मोर भैया। फिर भी नहीं मानिस रे। अच्छा। भयंकर जिद, भयंकर जिद। अरे बाप रे। हाँ। फिर ते कइसे करे रे? ले देख, मान गेंव। अच्छा, हाँ। तहूँ मान गे? मान गेंव यार। हाँ। फिर का होइस? हाँ। ओकर ओ दो कदम ओ आइस। तोर डहन बढ़िस। चार कदम मैं गेंव। अच्छा, मने तहूँ आगे बढ़े। छह कदम ओ बढ़िस। बाप रे। 10 कदम मैं बढ़ेंव। अच्छा। ओकर नजर मोर ऊपर। बाप रे। मोर नजर ओकर ऊपर। बाप रे। हाँ। हाँ, हाँ। ओ मोर में डालिस, हाँ। मैं ओकर में डालेंव। अरे, काला रे? हार ला। अच्छा, फिर? अउ का फिर रे? हाँ। जइसे होने वाला रहिस तइसने में ते सत्यानाश कर दे जगा के। त का बात हे? का बात हे, तेमे सत्यानाश हो गे? ये सपना के। बात हे कहाँ के? सपना के। हाँ, तोरे सत्यानाश होय रे। महूँ अकबका गे रहेंव, यहाँ कब के बात हे, मैं सुनबे नहीं करे रहेंव तोर पीछे कहिके। अच्छा, ये सपना के बात हे? सपना के। भैया रे। ओए। अरे सपना सही झूठ नहीं, सपना सही सच नहीं। सही बात। सपना कभू सच नहीं होय गा। नहीं होय। अरे तैं वो सपना के बात ला छोड़। हाँ। बल्कि ये बता, ये दुनिया में हम काबर आए हन? खाए बर, पिए बर, जिए बर। वाह रे, वाह रे। खाए पिए के बात तोला पहिली सुरता आथे। त खाबे पीबे नहीं त मरबे। देख मोर भाई, अरे ये दुनिया में जीना है तो खाना पीना तो जरूरी है मोर भैया। अच्छा। पर ओकर साथ साथ हमर यहू कर्तव्य बनथे। का? अरे कम से कम हम भगवान के भजन तो करन। वाह रे सेखिया हा। हाँ? मोर कर सेखी झन मारे कर। अच्छा, मैं गलत बोलत हूँ का? का? हाँ। 3 दिन खाय ल दुहूँ ना। हाँ। ये भगवान के बचन ला भुला जाबे। अच्छा, अच्छा, ये बात ला भूल गे। कथे? कथे के बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। और सुर दुर्लभ सत ग्रंथ न गावा। हाँ। कहीं ओसने कहीं भोकर नहीं था। कइसे हे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। अरे सत्यानाश होय रे। रहि रहि के वो खाय पिये के बात ला ख्याल करे। ए छन्नूलाल, ओए। अरे वो बात ला ख्याल कर। कथे? कथे कि मानुष जन्म का पाय के चुकन अब की बार। हाँ। और पक के फल जो गिर गए तो बहुरे न लागे डार। मानुष जनम धरेस रे बाबू। हाँ मोर भइया। अब ये खाय पिये बर झन चूक। अच्छा। एक दिन पछताबे रे बेटा। काबर? जब ये प्राण जाही छूट। बस। उहीच बात ला मैं तोला समझाना चाहत हूँ भाई। अच्छा। कि एक दिन हमला पछताय ल मत पड़े मोर भइया। सही बात हे। सुनत हस छन्नूलाल? ओए। ये सब बइठे हमर बड़े भइया मन ला देख। बड़े भइया मन। ये सब बइठे हमर दाई दीदी मन ला देख। दाई दीदी मन। ये मन सब बइठे तोर रास्ता देखत हे मोर भाई। कोई बात नहीं है भइया। हाँ। मोला जे डहर ले बनही ना। अच्छा। मैं उही डहर ले जाहूँ रे। कते डहर ले रे? अरे। कइसे? ओए। तोला ऑर्केस्ट्रा जगह तोर बर रास्ता देखत हे? काबर यार? अरे यार, कुछ सुना दिही कहिके तोर मुँह ल ताकत हे गा। बड़ा जी छुट्टीन टाइप के हे का रे? आय? आय? मैं कुछ नहीं खात हूँ, मोर मुँह ताकत बइठे मन। वाह रे वाह। हव, कुछ खात हे त हमू मन ला दे दे कहिके तोर मुँह ल ताकत हे। काबर यार? अरे भइया, तोर मुँह से कुछ सुनना चाहत हे। अच्छा। तब का? अरे तहूँ ल सुना दिही कहिके इंकर आस लगे हे गा। हाँ, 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 हाँ। सुना दे मोर भइया। ले, सुनो गा भइया हो। सुनत हे मोर भाई। ले, सुनो मोर दीदी हो। वहू मन सुनत हे गा। मोर कोती अकन ध्यान लगा। अरे, सबके ध्यान तोरे तरफ हे मोर भाई। नानचुन लइका राजा रोवा डरिस मिर्चा कार। बता। तेरे कहे के, कइसे मन कहानी कोकड़ी सुने बर आहे रे, कहानी जनमात हस? काबर आहे यार? ओहो, ते मोर कहे के मतलब नहीं समझे। आहा। अरे भइया, मोर कहना हे कि गीता हे, महाभारत हे, रामायण हे, ओकर बात बता कहे गा। अच्छा। त जी। रामायण के बात के हे। का? रामायण की बात बताबे? ले सुन त फिर। चल सुना दे मोर भइया। हाँ छन्नूलाल। अजी आदत तोरे ठीक नहीं हे। ले भला। अजी आदत तोरे ठीक नहीं हे। अच्छा, मोर? अउ नियत ला गड़ियाए हस। ये कइसे गोठियाथे गा? तैं मरेस ते मरेस रे पापी। वाह। यह सब झन ला मरवाए। वाह रे। कइसे? काय? कइसे? का गलती करे तें कथस कि आदत तो ठीक नहीं? हाँ, ठीक नहीं हे। का गलती करे मैं? ते का कहे? अरे मैं कहेंव गीता महाभारत हे रामायण हे एकर बात बता। अउ ते कथस कि आदत तो ठीक नहीं हे। का गलती हे तेला साफ साफ बता छन्नूलाल, नहीं तब गोड़े हाथ तोड़ के बइठारहूँ रे। इही त रामायण के बात हे रे। का कहे? इही त रामायण के बात हे। ते बोले ते रामायण की बात हे? अरे यार, मैं दूसर समझ गे रहे हूँ। जाना ताना भका भक देना का? नहीं समझ आई, तेकर वजह से तोर ऊपर भड़क गे रहे हूँ। पर का बात हे, मोला समझा के बता दे मोर भइया। ये त्रेता युग के बात हे भइया। हाँ, त्रेता युग के बात हे। राजा जनक अपन पुत्री सीता के स्वयंवर रचिस रे बाबू। धनुष के माध्यम ले भइया। जी हाँ, देश विदेश के राजा आय रिहिस। आय रिहिस हे। उही में लंका के राजा रावण घला आय रिहिस। वो आय रिहिस हे। धनुष तोड़ना दूर के बात। कइसे हो गे रे? तीर भर हिला भी नहीं सकिस रे। सही बात हे मोर भइया। अउ मैं तो छूबे नहीं करे हूँ भाई। अच्छा। हाँ, मैं छूबे नहीं करे। ठीक, मने वो स्वयंवर में आपके भी उपस्थिति रहिस हे का? गे रहेंव। वाह रे ढोंगिया नहीं तो। उही समय प्रण करिस। का प्रण करिस? धनुष, का उसे धनुष ला नहीं तोड़ सके होते। हाँ। लेकिन सीता ला, हाँ, अपन लंका के रानी एक दिन अवश्य बनहूँ। वो रावण किहिस। अउ एक दिन ऐसे अवसर पड़िस भइया। कइसे हो गे गा? पंचवटी ले सीता ला चुरा के ले गे। अरे रे रे रे, वो रावण हे। अपन मरिस ते मरिस कुलघाती हे। हाँ। लंका के जम्मो राक्षस राक्षसिन ला मरवा डरिस रे। सही बात हे मोर भइया। अउ एक झन में बाँच गे। कोन हे मोर भाई? विभीषण। वाह रे विभीषण। अरे वो बचने वाला विभीषण तेनो आज भइया। कोन हे? वही रावण के छोटे भाई विभीषण हे। हाँ। चले लंका के राज तिलक दे गेस भाई। मैं कहेंव त। ठीक हे, तबे बात खेले भइया। हाँ। पर सुनत हस छन्नूलाल। तैं जो कहत हस, हाँ। वो अध्यात्म जगत के बात हे गा। तैं कहत हस ते? कर्म जगत के बात हे। ये दुनिया में रहना हे मोर भैया। हाँ। तो तोला, मोला अउ ये सब ला नाना प्रकार के कर्म करे ल पड़ही भाई। कइसे? कइसे? जइसे स्त्री पुरुष, अरन बरन, दिन रात, गोरसी बरन, जन्म मरण, जब भे देबे तब भे टरन। सुख दुख। सही बात हे भैया। भैया। आज ये शरीर में सुख हे ना, हाँ। तब इहाँ के दाई दीदी भैया मन के दर्शन पाथन भैया। वाजिब बात हे मोर भाई। शरीर में दुख रहतिस। हाँ छन्नूलाल। आज ये दाई दीदी भैया मन के दर्शन दुर्लभ हो जातिस। दुर्लभ हो जातिस मोर भैया। इही ल त कहे गे मोर भाई। का? ये हमर जिंदगी रूपी जो गाड़ी हवे ना, हाँ। ओ सुख दुख नाम दोपहिया के सहारा चलत हे मोर भाई। चलत हे भैया। पर जेन मइया के प्रसादे गाँव में आहन। आहन। ए दाई दीदी भैया मन के दर्शन पाहन। पाहन। चल मोर भैया, ओ मइया के हम जब बुला लेथन गा। चल भैया। चल मोर भाई। बोलो बैगिन गुड़ी दाई की जय। दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। संत समाज की जय। जय। मन्नूलाल। हाँ मोर भाई। ए छन्नू। ओए। अरे सुखी दुखी के संगी, अरे जिनगानी हे। बात हे। हाँ, ए भैया। ओए। झांकी दुनिया ल देख। सुनत हस मोर भाई? हाँ। झांकी दुनिया ल देख, आनी बानी। सुख दुख के संगी, झांकी दुनिया ल देख, झांकी दुनिया ल देख, आनी बानी। सुख दुख के संगी, कइसे न कइसे तन ला पाए हन, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसे न कइसे तन ला पाए, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसे न कइसे तन ला पाए हन, आखिर बइहा मया मा भुलाए। कइसे न कइसे तन ला पाए, ओए छक छैया। ओए छक छैया धन दुकानी हे। सुख दुख के संगी, सुख दुख के संगी। अरे, वो देख भैया। झगड़ा ल छोड़ के। अरे यार, मैं कइसे अचानक भड़क गे कहत रहेंव रे। ले, अब बड़ा खुश हो गे। हट। आई। हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा ल छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा ल छोड़ के हंस गोठिया ले, मजा मजा मा ते जिंदगी पहा ले। झगड़ा। अरे बाप रे, बाप रे। ये तोला का होगे अचानक रे? इही झगड़ा हा। हाँ। तोर बर। अच्छा। अउ मोर बर। का होगे गा? बदनामी हे। सुख दुख के सहेली जिनगानी हे रे, सुख दुख के सहेली जिनगानी हे रे। झांक दुनिया ला देख, झांक दुनिया ला देख, आनी बानी। सुख दुख के सहेली जिनगानी हे रे, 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 सुख दुख के सहेली जिनगानी हे रे। ओहो, अरे, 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 आ, छन्नू लाल, उठ, उठ रे भाई, उठ रे, उठ। उठा रे, उठा रे। उठ रे, उठ रे, उठ रे। हाय। ओहो, तैं गिर गे यार। तोरे सेती तो। या, तोर कपड़ा पूरा गंदा होगे का? ये दे, कपड़ा गंदा होगे कथे। आजेच कांच के लाने हंव। कइसे करबे रे भइया? धुर्रा माटी के कारोबार हे। पर छन्नू लाल, हाँ। आज मोला मजा आगे रे। अइसने पटक के? पटक के नहीं गा। अभी जोन गीत गाए ना, हाँ। ओ गीत में मोला मजा आगे गा। हाँ, जेन ला भी मजा लेना हे ना, हाँ। अइसने उपड़ी पटका। अरे यार। भइया। हाँ जी। मोला तोर सन मजा हे यार। हाँ छन्नू लाल। लेकिन मोला मोर घर में भारी सजा हे जी। घर में सजा हे? हाँ। का बात के सजा हे रे? मोर हाँ। अउ मोर बाई के पटे नी यार। ओ, ओ, वहाँ ते घर के बात ला चार समाज में गोठियाथस जी। गोठियाय लगथे। अरे छन्नू लाल। हाँ। अरे घर के बात ला कोई समाज बीच में रखबो। हाँ। अपने तो निंदा होही का रे? का निंदा होही यार? अरे। जइसे घर में जाबे, हाँ। हमर घर बाजी के भर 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 चालू। खिसियाय के? भड़के के? ते कइसे करथस गा? एकदम भड़क जाथों। बाप रे, तो गुस्सा हो जाथस जी? टेंशन। अच्छा, फिर काय करथस यार? का करना यार? हाँ, हाँ, का उठा करथस? डंडा। अच्छा, बाप रे, ये देख, भाई के दादा। तहां तोर गुस्सा? शांत। अरे बाप रे, इतना गुस्सा वाले हस गा? मैं कहि दे। हाँ। आवो बाई चुप। फिर? चुप रहना चाहिए। अच्छा। मैं बोल दे। का बोले? बनगांव बस्ती ल घूम के आत हों। हव जी। फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। ठीक। कोनो अघवा के। कइसे? मर जाय रहितेंव दाई। ओहो। मैं मर जाय रहितेंव दीदी। अइसे कोनो किही। त फेर? आँखी ल फोड़े। बाप रे। काबर? काबर? हमर लानल भाई। हव जी। हमर हिसाब से चलना चाहिए। बिल्कुल। लाखों रुपया खर्चा करके लाहूं यार। हव यार, इहाँ जतिक बिहाय बइठे हे भइया मन ना, हाँ। सबो खर्चा करे हे रे। मैं एक तरफा करे हंव। अच्छा, तभे तोर दबदबा जादा हे। हाँ। ओ। अब कोनो नइ मानिस तब फेर? दे भा का भा। समझ गेस ना? समझ गेंव मोर भइया। पर छन्नूलाल, हाँ। इही हमर नादानी हे रे। कइसे? हम समझ रखेन, हमर लानल बयान हे, हमर हिसाब से काम करना चाहिए। करना चाहिए। नहीं मोर भइया, अइसन सोचना हमर सबसे बड़ी गलती हे। काबर? तैं वोला एक मामूली नारी समझ रखे रे। हाँ। ओकर अंतरात्मा ल झांक के नइ देखे हस। तैं झांक के देखेस? छन्नूलाल, अरे समझबे तो एक लक्ष्मी मोर भइया। कते? वही पूछी वाली? अरे पूछी वाली। कुछ भी बोलथस यार, तैं जो कहथस, हाँ। ओला गौ लक्ष्मी कथे रे। तैं कहथस ते? ओला गृह लक्ष्मी कथे, अउ उही ल ना बहु लक्ष्मी भी कहे गे मोर भइया। अउ आ तेला? कते वो? हाँ? वहू एक लक्ष्मी मोर भाई। आवो लक्ष्मी। बुला रे भइया। आ दैया, आ। ले बुला, मया बुला, वाली बुला, लक्ष्मी, आ, ले आ। चल तो घर कोती नहीं फिरते। ए, वाह। आवत त तोला का होत हे? आवत हे, आवत हे। धनी के बिना रे, जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी। जिनगी होगे अधियारी। जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी। वाह रे वाह रे। सुवाना। कर खड़े रह। धनी के बिना रे, जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी। ए छन्नूलाल। भैया। समय हे आधी रात। माईलोगन के जात। कहाँ जात हे, कहाँ आत हे, अकस्मात तुरंत पता लगा का भैया? जो आज्ञा गुरुदेव। परसू। कैसे? वो तिरिया के जात। हाँ। सोच समझ के करबे बात। नहीं ते? लगाही दू चार लात। ले रहन दे। का होगे? अइसन अइसन माईलोगन ला ढर्रा गेन ते फेर त गजब भइगे। हो, मार के टकराहस ना? अरे, हमू मरद मेछा रख जा। हाँ जी। का होइस हमर में मेछा नहीं हे ते? अरे, अरे। अभी जात हँव तुरंत पता लगा। पता लगा का भैया? आओ बाई। चल भैया, मैं तोला जानों न ते मोला जानस। हाँ। न चिन्ह न पहिचान। हाँ। कैसे आके मार रटाक ले मारत हस गा? मैं मारत नहीं हँव। अई तब गा? आरो लेथँव। अई अइसने आरो लेत होही का? यह समय हे आधी रात। हाँ। माईलोगन के जात। हाँ। हाथ में थारी दिया। हाँ। अउ लोटा म पानी धर के कहाँ जात? अई, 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 अई। चल भैया, मैं तोला पूछथों गा। हाँ। ये बीच बस्ती में आधा रात के कोई माईलोगन ला घूमना फिरना मना हे का गा? मना नहीं हे। फेर आधा रात को विही माईलोगन घूमथे। हाँ। जोन रथे ते। हाँ, मैं समझ गेंव, ते मोला टोनही कहत हस गा। मैं कहत नहीं हँव वो, ते बनगांव म आके कहात हस। ले देखा तो बहिनी हो, अइसने कथे आ, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कहिके बहिनी हो। मैं धांधत नहीं हँव, ते मोर करा के धंधात हस। अई, मैं वइसन बात ला नहीं कहत हँव भैया। कइसने? अई, माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथन गा, बाबू जात मन का जान। बाबू जात के दुख ला बाबू जात मन जानथन वो, माईलोगन मन का जान हो। अई, मैं वइसन बात ला नहीं कहत हँव भैया। कैसे? अई, मोरी जोड़ी गे हे परदेस। अरे, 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 का होगे रे, का होगे? नाचा बंद रे। नाचा बंद। चुकता बंद। काबर गा? इहाँ के सरपंच बला। सरपंच ला। पटेल बला। पटेल ला। कोटवार। कोटवार ला। मीटिंग। मीटिंग। मीटिंग, मीटिंग मत कर, मीटिंग। अरे यार, त का के मीटिंग हे तेला बताबे तब। ते गांव में रथस, ते खार में रथस रे? मैं त गांव में रथों रे। ते गांव में रथस? हाँ। अउ ये बाई ऊपर का बीतत तोला पता हे? कोन? एकर ऊपर? त? अरे, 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 एकर ऊपर का विपत आगे भाई? इकर घर के हा? हाँ। एला छोड़ के। कैसे होगे रे? परदेसी घर निंगे का? या दाई। ओहो, भाई के दादा। ले तो भला। कस रे? आय? ते हर मोला बीच में रख के मारबे तइसे लागत हे। काबर? काबर कथस? अरे का बोले, का नहीं बोले? देख भाई, कति गुस्सा मारत हे तेला। कैसे? हेलो, परदेसी। अई, मैं वइसन बात ला नहीं कहत हँव भैया। कैसे? अई, मोर जोड़ी विदेश गे कथों गा, विदेश। Oh, I am sorry. गलती बोल परे हे का रे? मेरे बैठक में आए हुए दाई ददावा। हाँ, माफी मांग ले मोर भाई। एवं मेरे बैठक में आए हुए नान नान लोग लइकावा। तथा हाँ। मेरे इस बैठक में आए हुए कैसे? समस्त जीव जंतुओं। अरे जीव जंतुओं, अरे का बात हे तेला साफ साफ बता। इकर घर के हा? हाँ। परदेसी घर नहीं गा। अरे। वहाँ विदेशी घर नहीं गा। अरे। ए, तो रोना ला पारो। हाँ, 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 हाँ। बाप रे, बाप रे, बाप रे। अरे दादा रे। ओ, हो, अब वो, ये भाई। तोर सत्यानाश हो जातिस रे चंडाल। ते सीधा बताबे, बताबे, बता तो। नहीं कहीं हल तोर मुँह ल काला कर बता तो मैं। के रे, के रे, वाह दे, वाह दे, वाह। अरे, ये तोर काय रे? ओ लइका ल ते काबर दंदोरत हस? एकरे सेती मार खाहूं। वाह, ए, भाई ते, अरे, गलती करे बर ते अउ गुस्सा ल ओ लइका ऊपर उतारत हस। वाह रे, वाह रे, वाह रे। तोरे कहे के बन गे त बन गे रे बाबू, नहीं त अभी चर्चा ले तोर आरा पाठा बइठे रहतिस। बोटर्रा नहीं त। का हो गे रे? मार दमदम ले खड़े हस। हव जी। बड़े बड़े मेछा रखे हस। बोटर बोटर देखत हस। कैसे? एक झन माईलोगन भदाभद मार के चल दिस। हाँ, देखे ना। छोड़ा नहीं सकते। अरे यार, छोड़ो हो कहत रहे हो रे भाई, चलो उठा के ओती फेंक दिस रे। बन गे त बन गे। नहीं ते। कोनो ये लइका के नाक के भूल कम ले जाता था यार। वाह, अरे यार, खोजौल हो जातिस गा। बस्ती में भी देखो, देखो हो जाए रहती। हाँ भाई। ए, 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 छन्नूलाल भैया रे, अरे ये बेखत तोला मार देते मार दिस, लेकिन अब हाथ लगा के दिखाए रे, तोला छुए के पहिली मोर सामना करे ल पड़ही भाई। पर अरे, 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 ओती मत जा रे भैया, आ एती गा, आया। दाई का। वाह, वाह रे वाह। अरे यार, ये मोर भाई आया। पापा, वाह। अरे अतिक काबर कंदरथस ते ह गा? अरे आ ना गा, मैं तो हों जी। अरे मत डर रहा, आया। आए बर। हाँ, आ भैया। पर एक ठो बात हे। का बात हे रे मोर भाई? मान लो गलती मैं करूँ। हाँ, हो सकत हे। मार ते खाबे। अच्छा, वाह रे, वाह रे, वाह रे। बढ़िया सोचेस भैया। ले मिही मार खा जाहूँ रे भाई। आ तो सही ते ह। आया, आया। तब तो आवत हों। हाँ, अरे भैया, अरे ते चल देबे ते तो मैं अकेला पड़ जाहूँ यार। हाँ भैया, अरे। छन्नूलाल, आए बर तो आगेस। हाँ। पर जैसे आहस ना, तैसे अब चुपचाप एकर खड़े रह। मैं कलेचुप खड़े हूँ। बीच में तोला बिल्कुल नहीं बोलना है। अरे आगे से हूँ, ना पाछे से पू। अच्छा, ठीक भाई, मैं पता लगात हूँ। ए बाई। आई, काय भैया, काय गा? का बात हे, तेला साफ साफ मोला बता। आई, मोर दिल के दुख ला का बताओं मोर भाई। ओहो। बताबे तभे तो जानबो बाई। अरे यार, फेर बीच में टीका टिप्पणी, तो चुपचाप रहे ल केहेंव नहीं रे, चुप्पे खड़े रहे करा। हाँ। मैं पता लगात हूँ, का बात हे बाई, मोला बता। 18 साल हो गे भैया, मोर पति घर से निकल गे हे गा। हरे हरे। कहाँ गे हे, कहाँ नहीं। हाँ। ओकर कोई सोर संदेश नहीं मिलत हे भैया। हे परमात्मा। ओकरे अगोरा में हाँ। बिहना बिहना ले थारी में दिया अउ लोटा में पानी धर के आथों भैया। हाँ। आज का भेंट हो जाही, काली का भेंट हो जाही, अइसे कहिके। अच्छा। पति सन तो मोर भेंट नहीं हो सकिस भैया। हाँ, हाँ। कहाँ ले कहाँ ये चंडाल सन भेंट हो गे गा। मोला कहाथे सम्मानजनक। समझ गेंव रे भैया। ते कहाँ परदेसी अउ विदेशी लगा हे भैया? ए छन्नूलाल, ओए। मैं समझ गेंव भाई। कैसे? जैसे भगवान राम ला 14 साल के बनवास होइस ना? ओकर साथ में भाई लक्ष्मण हाँ। अउ माता जानकी भी गे रिहिसे। संग में त महूँ जात रहेंव रे। अरे, त ते कते कर ले लहुट गे रे? वो दे ठेला ल नहीं। हाँ। राजश्री ले रहे। हाँ। उराग गे तहन घर आ गे। वाह रे, वाह रे, राजश्री खवैया खेखर्रा। अरे, ओए। ये मजाक करे के बेरा नहीं भैया। हाँ, हाँ, हाँ। जैसे भगवान राम के साथ माता जानकी अउ भाई लक्ष्मण गे रिहिसे ना, गे रिहिस ना। वही भाई लक्ष्मण के रास्ता निहारत हाँ। अयोध्या में माता उर्मिला 14 साल बिता दिस मोर भैया। ये मन्नूलाल। छन्नूलाल। ये ओ उर्मिला हा। कैसे? डोमेन गुरुजी घर के समधिन तो हरे का रे? हाँ, अरे सत्यानाश होय रे। कोनो भी भैया के नाम ले देथस यार। कोन हरे यार? अरे लक्ष्मण के धर्म पत्नी गा। या। त? अउ मैं हा डोमेन। ते मार खवाबे का इहाँ रे? अरे। ओए। भैया रे। हाँ। वैसने किसम से। हाँ। ये बाई ऊपर विपत्ति आहे गा। अच्छा। समझबो ना मोर भैया। हाँ। तो ये माता उर्मिला से कम नहीं हे छन्नूलाल। अब ये कहीं भी तो ना हे। कोन? जेन ह पंचवटी में हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के हाँ, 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 हाँ। अपन राक्षसी रूप ला छुपा के ठीक, ठीक। सुंदरी रूप में आ रिहिस ते। अच्छा, सूर्पनखा ल कहे गा। वही ला, वही ला। कोन ला सूर्पनखा कथव? कोन ला सूर्पनखा कथव? बने बने गोठिया बता तो मैं। हाँ, हाँ, हाँ। ठीक नहीं होई फिर। तो भला यहाँ का भड़कइया दादा? अरे छन्नूलाल, ए छन्नू, करंट तो नहीं लग गे तोला रे? रे, अरे रे, ये ते काबर अतिक कांपथस यार? मैं हा अभी डर में कांपत हूँ। ओ, अरे यार, अरे डर में काबर कांपत हस? अरे मैं तो हों, ते काबर अतिक डरत हस? अइसे? हाँ, चल उतर तो पहिली। बेटा। हाँ? हाँ। पर ये समझ में नहीं आथे यार। कते वाला हा? का गलत बोले रे? कुछ नहीं बोले यार। कुछ गलत बोले हन? हाँ। त ये हा, काबर अतिक हमर मन पर भड़कथे यार? अउ कर हा, 11,000 वोल्ट हे यार। समझ से बाहर हे भाई। रहा तो। ए भाई। ऐ काय भैया, काय गा? अरे मैं तोला सुरपनखा नी कहत हवं। तब कोन ला कहत हो गा? ये भाई छन्नूलाल अभी जेन बात बोलिस ना, तेन बात के मैं पुष्टि करत रहेंव। अब ये कहीं भी हित न हे। हाँ। जेन बनगांव बस्ती में हाँ। मन्नूलाल अच्छा। अउ छन्नूलाल ला देख के आए होही ते। भैया, ओ। मैं वो नारी नो हंव भैया। कते? कथे। हाँ। एक ही धर्म एक व्रत नेमा। नेमा। एक ही धर्म एक व्रत नेमा। काय वचन मन पति पद प्रेमा। प्रेमा। छन्नूलाल, छन्नूलाल। ओए। मैं समझ गया भैया। कइसे? ते जइसन समझत रहे वइसन बात नो हे गा। कइसन हे? अरे ये तो महासती हे मोर भैया। आहा। एकर सतीत्व के ना, हाँ। हमला पूजा करना चाहिए मोर भैया। हरे हरे। छन्नूलाल, ओए। अइसन औरत के तो बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भैया। ये दे। हाँ। ते बताएस तब जाने हों रे। जान डले ना? हाँ। ठीक। हे औरत। हे माई लोगन औरत। मोर गलती क्षमा कर दे औरत। वाह रे औरत वाले। कइसे में ही तोला औरत बराबर दिखथों रे? ये तो और हाँ। ये ता। अच्छा। औरत। एक मई। सरमेट्टा। वाह। वाह। ना। सुहाना। जिनगी होगे अंधियारी। धन के बिना रे जिनगी होगे अंधियारी, सुहाना। जिनगी होगे अंधियारी, सुहाना। जिनगी होगे अंधियारी। जिनगी होगे अंधियारी, सुहाना। जिनगी होगे अंधियारी, जिनगी होगे अंधियारी। जोड़ी मोर आही कहिके रस्ता देखत हों। जोड़ी मोर आही कहिके रस्ता देखत हों। जोड़ी मोर आही कहिके रस्ता देखत हों। आज आही काली आही बाट ला जोहत हों। आज आही काली आही बाट ला जोहत हों। आई नहीं मिले जोड़ी के संदेश। लेके वोला कुआं में ढकेल। अरे कुआं ढकलइया। काय? कस रे? काय? ओला ये दुनिया में जियन खान देबे त नी देस। त कइसे जी? हाँ जी। ए बाई पति छोड़े ला 18 साल होगे। हाँ। ए बाई का गति रही? अच्छा, तेकर ले वो जब भी वापस लौट के आए। गड्ढा वाला कुआं में लग के ढकेल। तेरे कहे गड्ढा। ए भैया, मैं तोला पूछथों गा। पूछ। ये दुनिया में नारी जाति मन ला जिए के कोई नहीं हे का भैया? हे, तभे त इहाँ दम दम ले खड़े हस का वो। आई बात ह वइसन नो हे भैया। कइसे? आई बात ह तो अइसन हरे गा। कइसे? जिए बिना देह नदी बिना वारी। वारी। जिए बिना देह नदी बिना वारी। वारी। जइसे हो नाथ पुरुष बिना नारी। छन्नूलाल। ओए। मैं समझ गेंव भैया। ते बड़ जल्दी समझ जाथस यार। सुनत हस मोर भाई। हाँ। जइसे शरीर ला, हाँ, हाँ, हाँ। जइसे शरीर ला जीव के बिना शोभा नइ दे मोर भैया। हाँ। वइसने किसम से एक नारी ला ना पति के बिना शोभा नइ दे मोर भाई। सही बात हे भैया हो। अच्छा। सही बात हे दीदी हो। हाँ। जइसे पेट ला। अरे। जइसे। हाँ। ये एक बीता पेट ला। कइसे होगे रे? ए बोड्डी के बगैर शोभा नइ दे। अरे बोड्डी वाले। सुवाना। सुवाना। जिनगी होगे अंधियारी। सुवाना। जिनगी होगे अंधियारी। धन के बिना रे, जिनगी होगे अंधियारी। सुवाना। जिनगी होगे अंधियारी।